सहस्रपादाक्ष शिरोरुहावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः। ओम कर्म साक्षी दीपस्थ नारायण देवताभ्यो नमो नमः। त्यहाँ चढाइदिनु त्यो नाम यसो आह्वान गरिदिनु। अरूले हात जोड्नु ल, सबैले चढाउनु भ्याइदैन कि जसले त्यो पञ्चपचार चढ्न 2-3 जनाले गर्नु, अरूले हात जोडेर बसिराख्नु न ल। यसो या गच्छ या तिष्ठ यावत् पूजा कर्म्यं तावतं सुस्थिरो भव हो। आह्वान गरेर पुष्प टुक्रो राखिदिनु। दीपाय नमः। त्यो पञ्चपचारले आमाले गर्दै हुन्छ। पादयो पाद्य जलम अर्घ चढाइदिनु आमा। हस्तयो अर्घ्यम समर्पयामि। मुखे आचमनीयं जलम समर्पयामि। सर्वाङ्गे स्नानं समर्पयामि। पय पञ्चामृत स्नानं समर्पयामि। शुद्धोदक स्नानं समर्पयामि। दीपस्थ नारायण देवताभ्यो नमो नमः। यसो चन्दन लगाइदिनु। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करिश्रीं ईश्वरीं सर्वभूतानां तामि हो श्रियम्। अक्षताले पूजा गर्नु। अक्षताश्च शिराश्रेष्ठ मया निवेद्य ग्रहणं परमेश्वर। एउटा पुष्प चढाइदिनु। श्रेष्ठते लक्ष्मीश्च पत्न्या बहुरात्रि पार्श्वेन छत्राणि रूपमसिनो व्यातं मयि स्नानि खाण मयि खाण सर्वलोकं मयि खाण। एउटा फल चढाइदिनु। सिंह फल। इदं फलं मया देवं स्थापितं प्रतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवे जन्मनि जन्मनि। दक्षिणा चढाइदिनु। हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसु अनन्त पुण्यफलदं मत शान्ति प्रयक्षमे द्रव्य दक्षिणां समर्पयामि। दीपाय नमो नमः। हातमा फेरि जस अरूले फुल हुनेले त छँदैछ, नहुनेले फेरि लिने। नमः कमलनाभाय नमस्ते जलसायिने नमस्ते केशवानन्तं वासुदेव नमस्तुते। वासनात् वासुदेवस्य भासितं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽस्मि। वासुदेव नमस्तुते। शुभं भवतु कल्याणम् आरोग्यं ज्ञान सम्पदा मम बुद्धि प्रकाशाय दीपज्योति नमस्तुते भन्नु। अनया पूजया श्री दीप नारायण प्रियन्तां नमः। त्यो दुनामा चढाइदिने। यस्तो जलले छेकिदिने। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नस्तु प्रदक्षिणां पदे पदे। ल त्यो लगेर एकजनाले सबैको हातको फुल त्यहीँ बटुलेर त्यहाँ आमाहरूको पनि फुल त्यहीँ राखिदिनु अघिसम्म। ले एउटा दुनु राखेर यसो शान्ति कलश एउटा दुनु राख्नु त फेरि। लो त्यहाँ यसो पृथ्वी त्यही दुनामा पूजा गरिदिनु। भूमिलाई भूराशि भूमि रचि धावा भुवनस्य धरत्री पृथ्वी अच्छा। पृथ्वीमा हेगौँसे त्यो धानलाई सम्झेर चाहिँ पूजा गर्ने। धान्यमसि धेनु देवान् प्राणायत्व दानायत्व भ्यानायत्व दीर्घा मनुप्रसिद्धिमा युखे धान देवो वः सविता हिरण्य प्राणी प्रतिगृह्ण प्राणिनां चक्षुखे त्वं मयिकां पयोषि। त्यो दुनालाई छोइदिने। आजिघ्रम कलशं महन्त्वा विशुद्धः। यसो तीर्थको जल लगाइदिने। गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरुः। सर्वखदि पञ्चरत्न बिहान चढाएकै छ ल। अब हरि ओम महा। एउटा डलर पैसा राखिदिने। हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातपतिरेकासित शतधारा पृथिवीन्ध्या मतेमा कस्मै देवाय हविका विधेम। एउटा फल राखिदिने। जा फले निर्जा अपला पास्तास्ताम्र मुञ्च गुवाच। जौका दाना राखिदिने। हो खदय समवदन्त सोमेन सहराजा। चन्दन लगाइदिने। गन्धद्वारं दुराधर्षं नित्यपुष्टां करिश्रीं ईश्वरीं सर्वभूतानां तामि हो वै श्रियम्। दुबो चढाइदिने। काण्डात् परवहन्ते दुर्वे प्रतनु सहस्रेण सतेन च। 60 ठाउँको माटो सम्झेर यसो लगाइदिने। यहाँ बसेर गर्नु पर्यो क्या, देखिएन त्यहाँबाट। पञ्चपल्लवेल लागे छन् सुस्थेवो निखडं पर्वेण वसतेता। कपडा पनि लागे छ बृहस्पति जातिकृत मञ्जनेको। अम्बे अम्बिकें बालिके नमानयति कश्चन सुरधिकां कां पीतवासिनीमा। यसो हातमा फुल लिएर कलशको ध्यान गर्ने। गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं गङ्गा यमुना भागीरथी तुङ्गभद्रा ताम्रपर्णी विशालाक्षी चर्मण्यवती नेत्रवती। ओम कलशम देवताभ्यो नमो नमः। यसो आह्वान गरिदिने। हरि ओम। बोल्नु हुँदैन है पूजा गरेका बेला, यता ध्यान दिनुपर्छ। उता सल्म ल्याइयो भने त अनि कुरो बिग्रिन्छ त। आसनम एउटा पुष्प टुक्रो राखिदिनु। आसनम समर्पयामि। कलशम देवताभ्यो नमो नमः। पञ्चपचारले पूजा गर्ने। एतत् पादयो पाद्य जलं समर्पयामि। हस्तयो अर्घ्यं समर्पयामि। ओम कलशम देवताभ्यो नमो नमः। मुखे आचमनीयं जलं समर्पयामि। सर्वाङ्गे स्नानं समर्पयामि। पञ्चामृत स्नानं शुद्धोदक स्नानं समर्पयामि। कलशम देवताभ्यो नमः। गन्धाक्षतपत्रपुष्पाणि समर्पयामि। नमस्करोमि। नाना नैवेद्य ऋतुफलं द्रव्य दक्षिणां समर्पयामि। कलशम देवताभ्यो नमो नमः। यसो कलशको मुखमा छोइदिने।
कलशस्य मुखे विष्णु कण्ठे रुद्रसमाश्रित मुनितस्य चाहिने छ एउटा तो सागरा सप्त सप्तदेवको सुन्दर दिव्यदर्थय चन्द्रेण सामवेदकर्मणा अङ्गैता संगीता सर्वे गौराहुन्तो समाश्रिताः दुईटै हातमा खुल्लेर यसो कलशको प्रार्थना गर्ने देवदानव सम्मादि मध्यमाने महोदधो तत्त्वै सर्वतीर्थानि देव सर्वदैविदा दैविदन्ति भूतानि दैविदानि आदित्य वसवरुद्र विश्वदेव स पैतृका काम फलप्रदान तत्प्रसाद जीवं यज्ञ कर्तुं निहतलं भव सान्निध्यं कुरुदेवे स प्रसन्नो भव सर्वदा नमो नमस्ते सटिका प्रभाय सुश्वेतहाराय सुमङ्गलाय शुभासहस्राय दशासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते ओम पाशपाणि नमस्तुभ्यं पद्मिनी शिवदाय यावन् कर्म समाप्ति स्यातावतं सुस्थिरो भव सुप्रसन्नो वरदो भव भन्नु अनया पूजया श्री शान्ति कलश वरुण देवता यानि कानि च पापानि जन्मान्तरे गतानि च तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे सबैको आयो अब यो लागेर अपाम पतय वरुणाय यो आमाले कुस्लेर मान्छ अरूले आमालाई सुन्दा अध्यय पूर्वजकारित संस्कृतिकै अत्रिगोत्र अच्युतगोत्र समाश्रिताः विष्णुमाया नाम्नी देवी मम सपाद लक्षदीप कर्मणि निर्विघ्नतया कार्य सिद्धये यथोपचारि गणेश अम्बिका पूजनं संकल्पम अहम वा वयं करिष्यामि छोटे यसो गणेशलाई खुलेर बोलेर ध्यान गर्ने हरि ओम गजाननं बहुसगणात् सेवितं कपितगं कलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपाद पंकजम् ओम विघ्नहर्ता वरदमूर्तये नमो नमः गं गणपतये नमः गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः यसो आह्वान गर्ने यागच्छ यामनित यावत् पूजा करणीयं तावतं पुष्पटुक्र राखिदिनु आसनं समर्पयामि पञ्चभूतानि पूजा गर्नु पादयो पादजलं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमस्ते हरिं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः मुखे आचमनीयं जलं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः सर्वाङ्गे स्नानं समर्पयामि पंचामृत स्नानं शुद्धोदक स्नानं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः वस्त्र लाकै छन् एउटा जनाइ छ भने राखिदिनु यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेय सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमं च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः दुबो पनि चढाकै छ चन्दन लगाइदिनु गन्धद्वारं दुरादर्शं नित्यपुष्टां करिष्यमीश्वरीं सर्वभूतानां तामि श्रियं सिन्दूरं समर्पयामि अक्षताले पूजा गर्नु नमो गणेभ्यो गणपतिवेष्टभो नमो नमो प्रातेभ्यो प्रातपतिवेष्टभो नमो नमः अक्षतान् समर्पयामि पुष्प चढाइदिनु श्रेष्ठते लक्ष्मीश्च प्रज्ञा बहुरात्रि पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्यातम् कृष्णानि खाणं मयि खाण सर्वलोकं मयि खाण गन्ध अक्षतपुष्पाणि समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः यसो धूप लागेकै छन् बाँकी यसो बाल्दिनु बाँकी हटाउन त सजिलो कि शङ्ख यसो पूजा गर्नु हरि ओम घन्टी बजाउने हरि ओम घन्टी बजाए लु एकजनाले घुमाइदियो अरूले फुल यसो गरौँ यसो घुमाइदिनु ल बसी बसी ओम जय गणेश जय गणेश जय गणेश अंधन को आंख देते कोढ़ी को काया वादन को पुत्र देते निर्धन को माया सूर्यम चढ़ाए सफल की सेवा कामना को पूर्ण करो
गणपति देवा। जय गणेश जय गणेश जय गणेश।